कपड़ों से मैल दूर भगाई, आपके कपड़े नए जैसा जगमगाए। तो आइए हमारी प्रचार गाड़ी से सस्ता और अच्छा कपड़ा धुलाई का सर्फ मात्र 100 रुपए में 3 किलो अभी खरीद कर ले जाएगी। कपड़ा जगमगाने की पूरी गारंटी है। ससुरा में आईनी हो छोड़ के यार हो, जानो से ज्यादा करे हमसे प्यार हो। सखी ससुरा में आईनी हो छोड़ के यार हो, जानो से ज्यादा करे हमसे प्यार हो। हमारा से मिले पागल बा, हमारा से मिले पागल बा। आज ससुरा में बेचे यार साबुन सरफ आइल बा, हमारा जवानी आला भूखाइल बा। ससुरा में बेचे यार सरफ आइल बा, हमारा जवानी ला भूखाइल बा। ससुरा में बेचे यार सरफ आइल बा, हमारा जवानी ला भूखाइल बा, हमारा जवानी ला भूखाइल बा। सिर्फ 100 रुपया में 3 किलो सर्फ, इतना सस्ता कपड़ा धुलाई का और कोई डिटर्जेंट पाउडर आपको कहीं नहीं मिलेगा। तो आइए दूर खरीद सोचा विचारी मत कीजिए, सिर्फ 100 रुपए में 3 किलो सर्फ अभी हमारी प्रचार गाड़ी से खरीद कर। हमारे ला भाईल पागल, यही से घर से भागल, देखेला हमर सपना, रहेला रात भर जागल। रे सखी हमारे ला भाईल पागल, यही से घर से भागल, देखेला हमर सपना, रहेला रात भर जागल। हमारा बिना अगुताइल बा, हमारा बिना अगुताइल बा। आज ससुरा में बेचे याद साबुन सरफ आइल बा, हमारा जवानी आला भूखाइल बा। ससुरा में बेचे याद सरफ आइल बा, हमारा जवानी आला भूखाइल बा। ससुरा में बेचे याद सरफ आइल बा, हमारा जवानी आला भूखाइल बा, हमारा जवानी आला भूखाइल बा। बड़ी बड़ी कंपनी पैकिंग डिस्ट्रीब्यूटर एवं एजेंसियों को मुनाफा देती है और आप महंगा वासी पाउडर खरीद कर इस्तेमाल करते हैं। लेकिन हमारी कंपनी अपने प्रचार गाड़ी के माध्यम से कम मुनाफा में सीधे ग्राहक को ये सर्फ दे रहा है। कहेला भक्ति निराला, तन्हा न जियल जाला, चितरा गोद के तारत, हमसे नहीं अब सहाला, हमसे नहीं अब सहाला। कहेला भक्ति निराला, तन्हा न जियल जाला, चितरा गोद के तारत, हमसे नहीं अब सहाला। लागत की सफा बौराइल बा, लागत की सफा बौराइल बा। आज ससुरा में बेचे याद साबुन सरफ आइल बा, हमारा जवानी आला भूखाइल बा। ससुरा में बेचे याद सरफ आइल बा, हमारा जवानी आला भूखाइल बा। ससुरा में बेचे याद सरफ आइल बा, हमारा जवानी आला भूखाइल बा, हमारा जवानी आला भूखाइल बा। बाजार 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 बाजार।